आज मैं अत्यंत गर्वित कि जूनागढ़ साथी समस्त प्रयास रे जूनागढ़वासी आशीर्वाद रे मानव मुख्यमंत्री अनुदान रे आज जूनागढ़ रे विजु पट्टनायक स्टेडियम स्थापना हो पार्टी पूरा अंचल गोटे स्वप्न थी कि रात्रि क्रिकेट टूर्नामेंट आयोजन करा कर ग्रामांचल देखु बहुत कष्ट जेनेटर आउ लाइट लगे छोट छोट टूर्नामेंट आयोजन कर सब कुछ आज अनुध्यान करवर मुख्यमंत्री विजु पट्टायक स्टेडियम इंटरनेशनल स्टाणार्डर लाइटिंग व्यवस्था कले जो आज टर्फ विकेट्रे व्व बल्ले कलाहाँ युवा क्रिकेटर ये टूर्नामेंट खेली पारे आगामी भविष्य में से युवक मैने भविष्य एवं हो वर्ष मध्युनागढ गए राज्य स्तर क्रिकेटर एवं आगामी भविष्य गए राष्ट्रिय स्तर क्रिकेटर सृष्टि स्वप्न सृष्टिको स्वप्नु भाँ लङ्केश्वरी माणिकेश्वरी मा, मा, मा भण्डारगढा आशीर्वाद बहुत शीघ्र सफल हे जुनागढ लाग जुनागढवासी लाग् आशीर्वाद आशीर्वादहरू अत्यंत गर्व ए गौरव र दिन आज मान्यवर विधायक क्याप्टेन दिव्यशङ्कर मिश्रको उद्यमे जे विजु पट्टनायक स्टाडम र उन्नतिकरण चाहिँ तारमध्यम आमर पचास किलो वाटर चारटा मीटर मिटर हैट्र फ्लडल पोल लाग आउ आज क्रेन माध्यमे आज फ्लडल लगाउँदा काम चाहिँ आज आपणमा देखि पारछन् जुनागढ विजु पट्टनायक स्टाडम गटे जातीय स्टाडम रूपान्तरित हुन्छ विभिन्न प्रकार अत्याधुनिक सुविधा सहित उन्नत धर घाँस पडिया आउरा प्रफेसनाल जाकिम बिसिसिआई क्युरेटर पङ्कज निर्मित तत्त्वधानमित क्रिकेट पिच यी सबु सुविधा साङे आगामी बहुत शीघ्र आमे जातीय स्तर राज्य स्तर क्रिकेट मैच करवा म्याच गर्छु आउँथे गोटे सोपान अतिक्रम गरिन्यवर विधायक क्याप्टेन दिव्य शङ्कर मिश्रको उद्यमे ओएसआईसी ओएसआइसी सहायतले फ्लडल चार गोटी फ्लडलइट्र आज लगा काम चाहिँ निश्चित रूपे श्रेय देवी जुनागढ बासी जुनागढवासी आशीर्वादले विपुल संख्य भोट दिकरी मान्यवर विधायक क्याप्टेन दिव्यशंकर शङ्कर को जे आम प्रतिनिधि बनाले आम नेतृत्व आम देँ सथ मान्यवर विधायक अनेक गुड उन्नतिमूलक काम गर्ुछन् आउँ क्रीडा क्षेत्र क्षेत्रले गोटे मुन्ट स्थापन गरिचन जुनागढ विजु पट्टनायक स्टेडियम र निर्माण गरि लङ्केश्वरी आशीर्वाद आउँ जुनागढवासीको आशीर्वाद ए भल सब बेले मान्यवर विधायक क्याप्टेन दिव्यशङ्कर मिश्रको प्रति थाउ मान्यवर मुख्यमंत्री श्री नवीन पट्टनायक प्रति थाउ